मेरा नाम राघव जैन है राजकोट सेंट्रल जेल अधीक्षक आप सभी को रक्षाबंधन त्यौहार की बहुत सारी शुभकामनाएं जैसा कि हम जानते हैं कि राखी का जो त्यौहार है वो किसी भी भाई और बहन के लिए बहुत खास होता है तो उसी भावना का सम्मान रखते हुए हमने आज यहाँ पर जितने भी हमारे बंदीवान भाई लोग हैं उनको ऐसी सुविधा दी है कि जिनके भी उनके परिवार के महिलाएं या फिर उनके रिश्तेदार जो उनको राखी बांधना चाहते हैं वो आज यहाँ राजकोट सेंट्रल जेल में आए और उनको राखी बांध सकें इसके लिए हमने बाहर वेटिंग एरिया में शेड का प्रोविज़न करवाया है बाहर से यहाँ जेल में सामान लाना अलाउड नहीं किया जाता है इसलिए हमने जेल के अंदर ही मिठाई बनवाने का प्रोविज़न भी रखा है तो जिसको जो मिठाई खरीदनी और खरीदे और अपने भाइयों को खिला सके अभी तक लगभग सुबह आठ बजे से डेढ़ सौ रजिस्ट्रेशन हो चुकी हैं और लगभग दो सौ महिलाएँ आकर अपने बंदीवान भाइयों को राखी बांध चुकी है और हमारा अंदाज़ा है ये टोटल नंबर जो है वो 700 से 800 के करीब जाएगा और साथ ही साथ जिनके परिवार यहाँ पर आसपास नहीं रहते हैं हमने उनके लिए भी अलग से प्रोविज़न किया है ताकि यहाँ पर जितने भी बंदीवान भाई और बहनें हैं वो राखी अपने परिवार में पोस्ट करवा सकें किसी को भी इस त्यौहार का जो भावना है उसे वंचित नहीं रखा जाएगा और ये पूरे एफर्ट्स का हमारा यही एक मुद्दा रहता है कि जो भी बंदीवान लोग हैं हमारे उनकी मानव भावना बनी रहे और उनका जो क्रिमिनल माइंडसेट है उससे दूर रहे त्यौहार तो वाले दिन उनको ऐसा ना लगे कि हम आज भी अकेले हैं और अपने परिवार वालों से मिलके जो एक इंसानियत और प्रेम की भावना आती है वो आए ताकि वो एक्चुअल में जब दोबारा बाहर निकलें उनके अंदर वो एक ह्यूमैनिटेरियन आस्पेक्ट रहे और वो एक्चुअल में री हो पाए सोसाइटी में छाछ छः वर्ष मचु આજે રક્ષાબંધન નિમિત્તે અમારા અધિક્ષક સાહેબ શ્રી રાઘવ જૈન સાહેબ નાયબ અધિક્ષક શ્રી બીબી પરમાર સાહેબ નાયબ શ્રી લોહાર સાહેબ દ્વારા બેન ભાઈને રાખડી બાંધવી શકે તેમાં બદલ ખૂબ જ સરસ મજાની આયોજન કરવામાં આવેલું છે અને એ બદલ તમામ કેદીઓ વતી હું સાહેબશ્રીનો આભાર વ્યક્ત કરું છું અને જ્યારે બેન અમારી અમારા અમારા કાંડે રાખડી બાંધતી હોય છે ત્યારે તેમના હાથમાં આંસુ આવે છે અને અમને એવું ગિલ્ટી ફીલ થાય છે કે અમે જે કાયદો હાથમાં લીધો એ ખરેખર ખોટો લીધો છે જેને આજે અમારા બેન ને અપહરણ ને પોક્સો ના કેસ માં દશા આજુબાજુની સજા ભોગવી પડે હું સાત વર્ષથી સજા કાપું હું અન્ય લોકોને ને બાર ની ભાઈઓ બહેનો ને એવી કહીશ કે જે બંધારણ આપડે જેની છૂટ નથી આપતો એવા કોઈ પણ કામ કરવા ન જોઈએ જેથી કરીને આપણો પરિવારનો મારો વિખાય ખાસ કરીને અહીંયા બહેનો જ્યારે રાખડી આવે છે ત્યારે ભાવ દ્રશ્યો પણ સર્જાઈ રહ્યા છે હા એ જયારે બેન ભાઈને કાંડે રાખડી બાંધે છે ત્યારે એમના આંખ ગંગા જમનાની ની જે માથું વહી પડે છે